मैं ह बे हुकुमचंद बजार जात रे, बजार। पताल ह सस्ता होगे कहिके सुने हंव त। बजार ह थोड़ी भाग जात हे, अतके कन लकर धकर जात हस। मैं एकर बर जात रहें, कभू पताल ह सिरा जही त मैं एको कनिक नी पाहां, ओकरे नाम से लकर धकर जात हंव भाई। चले थोकन आराम से जा भैया, कभू गिर हपट जाबे त उल्टा तोरे पताल निकल जाही। तैं मोर रास्ता ले घुच तो बे, नहीं त आज बवाल माच जाही। मोर डौकी ह बिना पताल के सब्जी नी बनात हे। बहरी के मुठिया ला धर के थोड़ी कुदाइस समारू भैया। तोला कइसे मालूम चलिस बे? मोला बहरी के मुठिया ला धर के कुदाइस तेन ला? मोला सब पता चलत हे भैया, तोर गाल के चिन्हा ला देखत हंव ना, त मोला पता चल गे। लगत हे दू चार थपरा हने भौजी ह, अउ बहरी के मुठिया ला धर के कुदाइस होही, त भागत भागत एती आत हे झोला ला धर के। ओइसना बात नो हे बे, मैं ह दारू पिए रहें ना, त लड़खड़ा के गिर गे रहें, त ओही गाल ह रगड़ा गे रहिसे, ओही ला देखत हस साले, त कहत हस भौजी ह मारे हे कहिके। वो तो कामा गिरे हस, वो तो हमला पता हे। तोरो डौकी आही त जानबे साले, परही मार ह ना, बहरी के मुठिया परही त पता चल जाही। तभो ले का का होगे हे भैया, तेला बता ना। मोर दुख ला का बतावंव रे हुकुमचंद भाई, मैं ह घर डहर गेंव ना, त मोर बर टिटिराइस त बहरी के मुठिया ला धर के कुदाइस, अउ दू तीन थपरा हन दिस भाई। तोर शादी होही त देख ताक के शादी करे भाई, मैं ह काबर सहरिया डौकी लाने त भुगतत हंव देखत हस। ले भाई, झन रो, झन रो समारू भैया, चुप, चुप, चुप। ले चल घुच त मोला जान दे बजार डहर, अउ मोर डौकी बर पताल लेके आहां भाई 2-4 किलो। पताल ह 20 रुपया के 4 किलो होगे हे कहिके टिटिराइस हे, जात हंव, देथे धन नहीं पताल वाला ह। ले जा त समारू भैया, अगर लेट होही त फेर ए दारी दू चार डंडा हन दिही भौजी ह। आवा, आवा, सस्ता पताल, घुरवा के पताल, सस्ता में ले जावा, सस्ता में ले जावा, 20 रुपया के 4 किलो, घुरवा के पताल हे, घुरवा के। कइसे घुरवा के पताल हे कहिके कहत हस भैरा काका? अउ कतका लगाए हस बता तो। ओए, का कहेस बेटा? मोला ऊंचा आवाज सुनना पसंद हे गा, थोकन ऊंचा आवाज तो बोल तो। कतका किलो लगाए हस कहिके पूछत हंव भैरा काका, अउ सुनत नइ हस का गा, अतका कन चिचियात हंव तभो। कुछु कहेस का बेटा? अउ थोकन मुंह ला अइसे फरिया फरिया के गोठिया न गा, त समझ म आही मोर। हत बुरमारी के भैरा, मोर गला ह भसरिया गे चिल्ला चिल्ला के। एहू ह लेट करके मोर डौकी करा मार खवाही लगत हे। कहाँ आहस कि कहत हस का बेटा? देखत नइ हस, पताल ला बेचे आए हंव तेन ला रे गुड्डू। एकरे बर ते भैरा काका के काने कान ला सेंक देते, अइसे लगत हे। अइसे भी लेट होथे अउ मोर दिमाग खराब करके रख दिसे भैरा ह। भात खा के आ गे हंव बेटा, अब शाम तक ले बेचिहां, तेकर बाद घर जाहां। तोर हाल चाल पूछे नइ आए हंव बुरमारी के काका, पताल के रेट ला बता। सब्जी ला पूछत हस का बेटा? महूं आए ते पताल के फतका खा के आए हंव रे। का बतावंव, ए भैरा काका ले गिबड़िया देते कहूक लागत हे। नहीं, आने साग धर के नइ आहे बेटा, पताल भला धर के आहे, इहाँ सस्ता हेवय त। घर ले आए हंव त हुकुमचंद दिमाग ला खराब कर दिस रस्ता म, एती भैरा काका बुरमारी के दिमाग ला खराब करत हेवय। का पताल के रेट ला पूछत हस का बेटा? नहीं, तोर दाई के रेट ला पूछत हंव बुरमारी के, नहीं तो। 20 रुपया के 4 किलो तो हे बेटा, ले त झोला म भर ले। तैं कहिबे तभो, नइ कहिबे तभो, मैं झोला म भर के लेगबेच करिहां। 1-1.5 घंटा होगे, मोर दिमाग ला खराब करके रख दे हे, मैं जात हंव अब झोला म भर के। एरिया खातू त मार रहे बेटा, एकरे ले ते बरबर होय पताल ह हमन के। मैं तोर हाथ पांव जोड़त हंव काका, तैं चुपचाप खड़े रही। संगवारी हो, ये भैरा काका सही कोई भी भैरा होही ना, तेला बाजार हाट में साग भाजी बेचे बर झन भेजे भाई। अबे हुकुमचंद, ए भैरा काका त मोर दिमाग ला खा के रख दिस। अब जात हंव पताल ला लेके मैं, अब डौकी करा मार खाहां त खाहां भाई। संगवारी हो, वीडियो ला यहीं तक विराम देथन। त संगवारी हो, हमर वीडियो ह पसंद आइस होही त लाइक कर दहा, अउ चैनल म नया हो त सब्सक्राइब कर दहा, शेयर कर दिहा, कमेंट जरूर लिखिहा भाई। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। भैरा काका, तोर पाँव परत हंव गा, आज के बाद तैं सब्जी बेचे मत आबे, तैं तो ग्राहक मन के ना दिमाग ला खराब करके रख देबे। ओए, मोला कुछु कहेस का बेटा? अगले बाजार म आलू अउ भांटा लेके आहां। भैया, मैं जात हंव ए जगह ले, नहीं त अउ दिमाग खराब करके रख दिही।